नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। संगी हो, आज के वीडियो हमन बात करबो छत्तीसगढ़ के ऐसे फिल्म जेला कि साउथ के पोस्टर ला कॉपी करत हवय। त संगी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, काबर कि आप मन बर वीडियो के लास्ट में हवय एक छोटे से ट्विस्ट, मतलब छोटे से खुशखबरी, जेला सुन के आप मन बहुत खुशी लगही। त संगी हो, वीडियो ला स्टार्ट करे से पहले आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हवा त चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा, वीडियो ला लाइक करिहा और वीडियो पसंद आई त लास्ट में कमेंट करके जरूर बताहा कि वीडियो कैसे लगी तेला। त चला संगी हो, वीडियो स्टार्ट करथन। त सबसे पहली बात करथन संगी हो कुरुक्षेत्र, जेकर पोस्टर ला कॉपी करे हवय ट्रिपल आर के, आप मन देख सकत हव, सेम टू सेम कॉपी कर दे हवय। त संगी हो, बात करथन कुरुक्षेत्र मूवी के बारे में, जेला के बनात हवय उदय कृष्णा जी ह, जे ह कि आप मन ला 12 अगस्त के आप मन के नजदीकी सिनेमा घर में दिख जाही, जेमा के मेन कलाकार में आप मन ला दिलेश साहू अउ करण खान जी दिखी। बात करथन संगी हो फिल्म के पोस्टर के बारे में, त आप मन देख सकत हव ट्रिपल आर के पोस्टर ला सेम टू सेम कॉपी कर दे हवय। असना काबर करे हवय तेला मैं आप मन ला थोड़ा सा एक्सप्लेन करना चाहत हवं संगी हो। जैसे कि आप मन जानत हव ट्रिपल आर मूवी ह एकदम ब्लॉकबस्टर मूवी रिहिस हवय, त ओमा के पोस्टर भी बहुत बड़े हिट रिहिस हवय, मतलब बहुत तबाही दिखत हवय एक्शन वाला मूवी। त एक्शन टाइप के कुरुक्षेत्र भी मूवी ओकरे बर ओमा के पोस्टर ला कॉपी करके एमन अपन कुरुक्षेत्र मूवी के पोस्टर बना दे हवय। त संगी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म अइसे सोचत हवय कि ट्रिपल आर जैसे पोस्टर बनाबो तहन के पिक्चर चलही कहिके, वैसे चल भी सकत हे, काबर कि संगी हो, लेकिन आप मन ल अतका बताना चाहत हवं, जैसे कि पोस्टर भले कॉपी हे, लेकिन फिल्म म एक भी प्रतिशत कॉपी नहीं करे गे हवय। फिल्म के कहानी ओरिजिनल अलग से हवय अउ ट्रिपल आर के कहानी अलग से हवय। संगी हो, आप मन ला एकर पोस्टर के बारे म काय राय हवय, तेला कमेंट करके जरूर बताहा कि पोस्टर कॉपी करके सही करे धन गलत करे तेला। बात करथन संगी हो दूसरा फिल्म सीजीएफ के, जेकर पोस्टर कॉपी करे हवय केजीएफ के, सेम टू सेम आप मन देख सकत हव। संगी हो, सीजीएफ फिल्म बनात हवय राज साहू जी ह, एमा के एक्टर हवय। अउ आप मन ल बताना चाहत हवं संगी हो, सीजीएफ फिल्म कब रिलीज होही ओकर तो अभी कोई अनाउंसमेंट नहीं होए। 1 अगस्त तक एकर जो पोस्टर के लॉन्च करे रहिसे, ओकर बारे म पहली से भी वीडियो बना चुके हवं सीजीएफ फिल्म के बारे म। आप मन ल कुछ ज़्यादा जानकारी चाहिए तो मोर चैनल के अंदर म जाके आप मन ये फिल्म के बारे म पूरा जानकारी प्राप्त कर सकत हव। त संगी हो, एमा के पोस्टर केजीएफ से कॉपी किए गए हवय, त ये पोस्टर आप मन ला कैसे लगिस हे तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा, अपन राय जरूर दहा। ये कुरुक्षेत्र मूवी के पोस्टर बढ़िया हवय धन सीजीएफ फिल्म के पोस्टर ज़्यादा बढ़िया हवय तेला। संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं वीडियो के शुरू में बता रहे हैं कि एक खुशखबरी बताहा कहिके, त आप मन ला बताना चाहत हवं संगी हो, जैसे कि मोर यूट्यूब चैनल छोटे से आप मन जेमा वीडियो देखत हव मधुकर छत्तीसगढ़ी प्रोडक्शन, मैं अपन चैनल म आप मन के चैनल के प्रमोट कर दहूँ, वो भी फ्री म संगी हो। आप मन ला बस अतका करना हवय कि मोर चैनल के डिस्क्रिप्शन के अंदर म जाना हे, ओमा इंस्टाग्राम के लिंक हवय, ओमा ओपन करना हे, मोर फॉलो करना हे, मोर मैसेज करना हे कि संगी मोर चैनल ऐसे के बारे म हवय, व्लॉग, कॉमेडी, कुछ भी चैनल होवय, चैनल हवय, ओकर वीडियो के लिंक देना हे मोला, मोर से बात करना हे संगी हो आप मन ला कि मोरो चैनल के बारे म अपन वीडियो म बता दे कहिके संगी हो। जो मैं अगला वीडियो बनाहूँ ओमा आप मन के चैनल के प्रमोशन मैं जरूर करिहूँ फ्री म। त ये जानकारी आप मन ला कैसे लगी तेला कमेंट बॉक्स में जरूर बताहा। फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।